रिकॉर्डिंग बाय कोहिनूर म्यूजिक स्टूडियो बखरी बाजार। कि मीठा मीठा बथेला कलहिया बोला, कि मीठा मीठा बथेला कलहिया बोला। हमके सतावत बहानी भांग पिसवावत बहानी, जाके कहीं खाली रहुआ चाउमीन छोला। कि मीठा मीठा बथेला कलहिया बोला, कि मीठा मीठा बथेला कलहिया बोला। रोजी रोजी चाही स्वामी गाजा भांग धतुरा, हमार सपना कबो करिले न पूरा। हाँ रोजी रोजी चाही रउआ गाजा भांग धतुरा, हमारो सपना कबो करिले न पूरा। खाई रउआ मेहमा मलाई जी, सेहत भी बन जाई जी। ऐसे जे करब रउआ चल जाई नैहर, चल जाई नैहर। कि मीठा मीठा बथेला कलहिया भोला, कि लहे लहे बथेला कलहिया भोला। रिकॉर्डिंग बाय कोहिनूर म्यूजिक स्टूडियो बखरी बाजार। देहिया के हमारा हो खता दासा, सुधरत नइखे स्वामी राउर कइल नशा। देहिया के हमारा हो खता दासा, सुधरत नइखे स्वामी राउर कइल नशा। अनिल आनंद गोहरावेला, मेवा मिठाई चढ़ावेला। नीरज सोनू दिलीप कर बहुत प्यार, कहरे बहुत प्यार। कि मीठा मीठा बथेला कलहिया भोला, कि लहे लहे बथेला कलहिया भोला।